राज्य रे लागी रही लगाण वर्षा। राज्य रे मौसुमी सक्रिय थिबारु विभिन्न स्थान रे हालुकारु मध्यम धरणर वर्षा लागी रही। तेबे 29 तारिख जाए राज्य रे लगाण वर्षा लागी रहिबो बोली भुवनेश्वर पाणीपाग केन्द्र पक्षरु पूर्वानुमान करा जायछि। तेबे आज कटक, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा जिलार किछि स्थान रे प्रबलरु अति प्रबल वर्षा होई पारे। सेथिपाई एही जिला गुड़िकु येलो वार्निंग जारी करा जायछि। तेबे आज अनुगुल, खोर्धा, पुरी, नयागढ़, बौद्ध, सुवर्णपुर, ढेंकानाल, कंधमाल, बलांगीर एवं बरगढ़ जिलार किछि स्थान रे प्रबल वर्षा होई पारे। सेहिपरि आसंता काली उत्तर बंगोपसागर तथा ओडिशा उपकूल रे समुद्र अशांत रहिबो। एही समय रे पवनर बेग घंटा प्रति 45 रु 55 किलोमीटर एवं स्थल विशेष रे 65 किलोमीटर रही पारे। तेबे जून 1 रु एपर्यंत राज्य रे 410 मिलीमीटर वर्षा होइथिबा बेले एहा 12% नियंटिया वर्षा रहिछि। तेबे 12टी जिल्ला रे सर्वाधिक नियंटिया वर्षा स्थिति लागी रहिछि। तेबे आसंता काली बंगोपसागर रे आउ एक घूर्णिबलय सृष्टि हेबा फल रे एहार प्रभाव रे 27 रु 29 तारिख जाए राज्य रे वर्षार परिमाण बढ़िबो। ब्यूरो रिपोर्ट, दुरबार्ता डिजिटल लाइव। हेलो सीमा, तू प्लस टू पर कौन करिबू? बीएससी नर्सिंग। आउ तू? एमआरटी। तू? बीएससी ऑप्टोमेट्री। तू कौन करिबू? बीएससी इन मेडिकल लैबोरेटरी टेक्नोलॉजी। रिया तू? बीएससी इन ईएमटी। तू? बीएससी इन एनेस्थेसिया टेक्नोलॉजी। आउ तू? बीएससी इन ऑपरेशन थिएटर टेक्नोलॉजी। अच्छा रोजी, तू कौन पढ़िबू? मु तो बीपीटी पढ़िबी। अच्छा मैं कोठी पढ़िबा? साई नर्सिंग एंड हेल्थ साइंस कॉलेज। साई हेल्थ साइंस कॉलेज रे पढ़िबा और सभी को स्वास्थ्य सेवा जोगाई दो।